तो का हाल बा भाई लोग। तो उम्मीद करो तो रउरा सब बढ़िया बन जाए। रउरा सब हमारे चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बतावल बने हमने के ट्रेंडिंग मशीन हिट मशीन खेसारी लाल यादव के बारे में। तो खेसारी भैया के एगो न्यू सॉन्ग कल रिलीज भई रहे, ले अइहो ए राजा कपड़ा स्टाइल बाजार से, एकदम गार्दा क के जैसे तो गाना रहे एकदम मर्द गाना के आता ना प्यार मिलल एकदम गार्दा क के व्यू जाता। व्यू में मर्द व्यू में कोनो जना नहीं दबा सकत मर्दे। खेसारी भैया के जितना गाना के व्यू भागत नु एकदम मर्द ट्रेंडिंग नंबर 14 नंबर पे चलता। ट्रेंडिंग में मर्दे अब बतलाओ लोग कहता ना खेसारी भैया के माने मांग बतावे नु ट्रेंडिंग में चल जाता मर्दे। एकदम व्यू के बात नहीं बतियावे के, व्यू जितना जाता नु उतना कौनो ब्यासे के नहीं मर्दे जाता ना। खेसारी भैया के जितना जाता व्यू नु उतना कौनो ब्यास के नहीं जाता। कारण चाहे कौनो सिंह मर्दे कोई जना हो खस कोई के नहीं जा ठीक बा मर्दे। आप गाना खेसारी भैया गइल बने एकदम दर्दनाक गाना महाराज भाई, एकदम गाना के जवाब नहीं खे। गाना जवन तरीका से शूट भइल बा एकदम डेंजर भइल बा मर्दे। लगा बुझाता खेसारी भैया एकदम सुपर मार्केट के एकदम मर्दे गाना ट्रेंडिंग में चले लगता। देख लो दोसर जना का पति है मर्दे, प्रमोद प्रेमी होकर चाहे पवन सिंह होकर चाहे कौनो सिंह मर्दे विवाद में रहता हम लोग के क्या पति है लोग मर्दे। लगा देख लो गाना खाली गाना बा उनको ले ले सुपर मार्केट से सामान ए मर्दे। अपन आपके माने बड़का ब्यास बुझल लोग, ब्यास ना तो तू धनास बड़ा मर्दे भाई मर्दे। अपन आपके ना के स्टार बुझल मर्दे। खेसारी भैया के दबा देबो तोहरे दिन हो गइल बा, तोहरे बस के बाद में मार्केट से निकाल देबो खेसारी भैया के। खेसारी भैया के हिला ना पैबो। देख लो खाली गइले बने एथी प्रचार कइले बने गानावा के मर्दे। एथिया के प्रचार कइले बने मौलवा के खाली ले ले यह सुपर मार्केट से कपड़ा मर्दे गजब दर्दनाक व्यू जाता। व्यू के दबावल नहीं क्या ट्रेंडिंग नंबर 14 पे चलता। अब लगले में रउरा सबके प्यार मिल जी और खेसारी भैया के तो 1 नंबर पे चल लगी मर्दे गार्दा को के। खेसारी भैया के दबा ना पोई बोलो ठीक बा। केहू कतनो आई या कतनो जाई खेसारी भैया के कुछ उखाड़ ना ली ठीक बा मर्दे। अपन आपके मजा स्टारे बुझत लोग 2 दिन के गायक मर्दे। अभी देखिए मुंबई में जाके गार्दा करी उनकर। मुंबई में एगो एथी होखे वाला बा, प्रोग्राम होखे वाला बा मर्दे। मर्दे गजब। तो हम लोग मुंबई में प्रोग्राम होखे वाला बा 1 नवंबर के 1 नवंबर के होखे वाला बउए मुंबई में मर्दे। खेसारी भैया के दबा देबो तोहरे दिन हो गइल बा मर्दे। अपना आपके स्टार बुझल लोग मर्दे। देख लो ले ले में राजा सुपर मार्केट से कपड़ा मर्दे एकदम ट्रेंडिंग में चलत मर्दे। लेके उ खाली प्रचारवा कोइल मर्दे का पवन सिंह का कौनो सिंह मर्दे बतिया है हवा बनैला से जी खाली अपन आपके बारे का ब्यास बुझल। ब्यास ना तो मर्दे धनास बड़ा लोग तो हम लोग के। खेसारी भैया के दबा देबो तोहरे दिन हो गइल बा मर्दे। खेसारी भैया के दबाव में दूसरा तो हम लोग के जन्म लेवे के पड़ जाई तब ना खेसारी भैया के कुछ ओखड़ी ठीक बा मर्दे। अपन आपके स्टार बुझत स्टार ना तो तू धनास बड़ा मर्दे लगा है मर्दे। खेसारी